वहब्बल हसीद। वक़ाल अल्लाहु तबारक व तआला फी कलामिहिल अज़ीम अर्रहमान अल्लमल कुरआन खलकल इंसान अल्लमहुल बयान अश-शम्सु वल कमरु बिहुस्बान वन-नज्मु वश-शजरु यस्जुदान। रब्बि शरह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। अल्लाहुम्मा रब्बि ज़िदनी इल्मा। क़ालू सुब्हानक ला इल्म लना इल्ला मा अल्लमतना इन्नका अंतल अलीमुल हकीम। हर किस्म जी हम्द सना अल्लाह वहदहू ला शरीक लहू जे लायक दे बासज़वार है। जंहिंजी जितरी तारीफ़ कई जी ऊंची है थोड़ी है। बादहू लातादाद बेशुमार अनगिनत दुरूद सलाम जा फुल निशावर थी अल्लाह जे तमाम नबी रसूल मथे, खुसूसन आखिरी नबी इमामुल अंबिया जनाब मोहम्मद मुस्तफ़ा अहमद मुजतबा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी पाक ज़ात मथे, जंहिंजे ज़रिए से अल्लाह तबारक व तआला पाक इस्लाम जड़ो रोशन रस्तो ॾेखारियो। हाज़रीन जुमा, अल्लाह पाक जे पाक कलाम में जा सूरा रहमान जो मूं इब्तिदाई 6 आयतूं तिलावत कयूं आहिनि। वो त अल्लाह तबारक व तआला जी हर शय पैदा करण ला आला अरफा है। हर चीज ऊंची है, पर उन्हीं में पण कुछ चीजों अहमियत जो हामिल आहिनि, जंहिंखे अल्लाह तबारक व तआला इन सूरत के आगाज में जिक्र फरमायो है। 4 इब्तिदाई आयते में अल्लाह ताला चूंटीअ जी चीज़नि जो जिक्र फरमायो है। कुरान अज़ीम जो 114 सूरतूं आहिनि। अलग अलग उन्हीं सूरत जूं फज़ीलतूं, मर्तबा, अज़मतूं, फ़ौक़ियतूं आहिनि। उन्हीं अज़मत वाली सूरत में जा हिकिड़ी सूरत रहमान आहे। अल्लाह फरमाए तो रहमान अल्लाह तबारक व तआला जो नालो है, जेको अल्लाह ताला जे मिणी नाले नो वज़नी नाले वारो नालो है, जंहिंमें रहमानियत, रहीमियत ऐं गफ़ार जहिड़ा कई सेवा मुज़मर आहिनि। जे अल्लाह ताला क़यामत चुनी ऐं दुनिया में बंदे मथे रहमान न थिए, रहीम न थिए, तो दुनिया जो निज़ाम है आखिरत से ॾींहं जो निज़ाम तत्तर बत्तर थी वञे। तो अल्लाह ताला इन सूरत जो आगाज पिण जे नाले से फरमायो अर्रहमान अल्लमल कुरान। वो रहमान है जंहिं आंखे कुरान सिखायो, यानी कुरान पढ़ायो या कुरान जो इल्म अता कयो। अल्लाह रहमान है, पिण जी रहम करम सां, पिण जी बाज सां इंसान के कुरान सिखायो। अॻियां फरमाए खलकल इंसान, ऐं इंसान के पैदा कयो। हालांकि दुनिया में जितरियूं शयूं पाण ॾिसूं था पंहिंजी नज़र में अचे थियूं, सांसियूं हैं, विसासियूं हैं, जमीन आसमान, दरख्त शजर, पहाड़, नदियों, नाला, रेगिस्तान, दरिया, ये सारी चीजों अल्लाह पैदा करे। इन्हीं में कोई भाईवार शरीक नहीं। पर अल्लाह इन सूरत में खलकल इंसान, असा इंसान के पैदा कयो या इंसान के खल कयो।
मिड़ी शई के अल्लाह पैदा कहे तंहिंजे बावजूद इंसान खे कहिड़ो इम्तियाज़ ॾिनो आहे जो अल्लाह ताला इंसान जो अलॻि सां ज़िक्र फरमायो आहे। आखिरी सिपारे में करीब करीब मिड़ी के सूरत याद हूंदी, सूरत 3, जंहिंमें अल्लाह फरमाए वत्तीन व ज़ैतून व तूर सिनीन व हाज़ल बलदिल अमीन लक़द ख़लक़नल इंसान फ़ी अहसनि तक़वीम। कई चीजें जी अल्लाह कसम खाई चए, तीन जी कसम, तूर जी कसम, जैतून जी कसम, कई चीजें जी अल्लाह कसम खाई चए इन्नल इंसान लक़द ख़लक़नल इंसान फ़ी अहसनि तक़वीम। यकीनन असां इंसान के बेहतरीन अंदाज़े में ख़लक़ायो आहे, पैदा कयो आहे। त अल्लाह तबारक व तआला इंसान के बई मखलूक कदा आला बनायो, अरफा बनायो, अजमत वारो बनायो, हर एतबार से अकल नकल जिस्मानी रंग रूप, सुनण जी ताक़त, सोचण जी इस्तिताअत, अक्ल सलीम, ॾिसण जी इस्तिताअत, समझण जी इस्तिताअत, ये तमाम चीजें मां अल्लाह तबारक व तआला अलग बनायो है, एतिरो मुमताज बनायो है जे ई पी पगे मथे पंहिंजे जिस्मानी वज़न साथो साथ जेकॾहिं ई कवी है त 50-100 किला वज़न ॿियो पण खणियो वञे। ये अल्लाह तबारक व तआला जी तख़लीक़ जो इम्तियाज़ है। अल्लाह इन ही सूरत में अगिया मजीद हिकिड़ी सिफ़त बयान कई जे अल्लमहुल बयान, असां बोलण सिखायो। मिड़ी मखलूक जितरी सांसी रही, हले फिरे थी, रेंगे थी, घिसके थी, उड़े थी, इन्हीं तमाम मखलूक में जेकॾहिं इंसान के इम्तियाज़ मिलियो आहे त इहो अल्लमहुल बयान आहे, जे असां हिनखे बोलण सिखायो। ये इंसान जो बोले तो, इंसान जो पुछे तो, जबान में जेकी लफ्ज़ अदा करे तो, पिण जो माफ़ी ज़मीर बाहर कढे तो, ये तमाम मखलूक नो इंसान के अलग थलग करे छॾे थो। हालांकि अहिड़ो न आहे जे इंसान वटि ज़बान आहे, ज़बान जानवर वटि आहे, ज़बान परिंदे वटि आहे, ज़बान सप वटि आहे, पर अल्लाह इंसान के इंसान हैवान नातिक बनाए उन ही जबान से अलग अलग लहजे में, अलग अलग अंदाजे में अल्लाह बोलण सिखाए। मजीद ही जे अल्लाह जी कितनी बड़ी नेमत है जे बगैर के यूनिवर्सिटी, बगैर के कॉलेज, बगैर के मदरसे जे बच्चो, इंसानी बच्चो इब्न मादरी जबान रवानी से बोले तो, न के यूनिवर्सिटी में वियो है, न के कॉलेज में एडमिट करे, न के स्कूल में वियो है, न के मदरसे में आयो है, पंहिंजे घर में जो ज़बान बोले वञे थी, इहा आहे अल्लमहुल बयान, जे अल्लाह बोलण वारो सिखो बनायो, बोलण सिखायो। ये कंहिंजी ताक़त अल्लाह तबारक व तआला जी, जे अल्लाह ताला पांखे ई बोलण सिखायो। हटा ताईं निढड़ो ॿार जेको हुयो जंहिंजी ज़बान अञा आहिस्ते आहिस्ते खुले थी, ए पर तोतली जबान में को अखर छॾियो वञे, को चए पियो, को सम्झाजे तो, को नथो सम्झाजे, पर ई तोतली जबान में न मादरी जबान में जे पाण अहले पछम रहियासीं त सिंधी कच्छी मिलती जुलती जबान ॿोलियूं था, त मादरी जबान में ई बचपन जो माफ़ी ज़मीर अदा करे थो, मूंखे हिन वस्तु जी ज़रूरत आहे, मूंखे ही खपे थो, मूंखे ही हणे थो। ये अल्लाह फरमाए अल्लमहुल बयान, कि असां हिनखे बोलण सिखायो। तो अॻियां फरमाए शम्स वल कमर के हुस्बान, सिज ऐं चंद्र पिण जे हिसाब मथे मुक़रर आहिनि, व नज्म व शजर यसजुदान, तारा ऐं दरख़्त ई ॿोए अल्लाह तबारक व तआला खे सजदो कनि था। हाणे हिते अल्लाह अल्लमहुल बयान खां पुठी आहे, बेज़बानी मखलूक जो ज़िक्र फरमाए ने चए जे व नज्म व शजर यसजुदान, वो आंदो अलग आई, उन्हीं में बोले जी इस्तिताअत ना आई,
सोचे जी इस्तिताअत नाई, अकल नाई, तंहिंजे बावजूद अल्लाह फरमाए व नजमो व शजर यस्जुदान, ई बोए अल्लाह तबारक व तआला के सजदो करेगा। ये इंसान का अलग एक मौजूद बनल है, पर इंसान में जो खूबी है ये नहीं में हो भी नहीं। दरख्त में दरख्त बड़ी जगह मथा बेर रही न सके, दरख्त कलाम करे न सके, तो अल्लाह फरमाए जी तंहिंजे बावजूद ई अल्लाह तबारक व तआला के सजदो करिए था, पिण जे मालिक के सुनने था, पिण जे मालिक अॻियां नमे था। तो जो अल्लाह फरमाए न अल्लाहुल बयान, मो बोलण सिखायो, इंसान के बोलण सिखायो, ज़बान खोले जो, माफ़ी ज़मीर अदा करे जो, हिकिड़ो मलको ॾिनो आहे। इन मलके के इंसान कीअं इस्तेमाल करे जे ई दुनिया ऐं आखिरत ॿिन्ही में कामयाब थिए। तंहिं लाइ करे अल्लाह तबारक व तआला सूरह अल-अहज़ाब में इरशाद फरमाए, या अय्युहल्लज़ीना आमनू तक़ुल्लाह व क़ूलू क़ौलन सदीदा, ऐं उ माण्हू जेको ईमान खणी आया अल्लाह जी ज़ात मथे ऐं अल्लाह खां डरिजो। यानी ईमान वारे जी साथ अल्लाह खां डिजण जो हिकिड़ो इंसान में मादो खपे, खौफ इलाही, अल्लाह खां डरिजो। कोरे में क़ूलू क़ौलन सदीदा, जहर बोलियो त सच बोलियो। इन जो मुतज़ाद जे कूड़ ऐं झूठ नो इज्तनाब कयो। ऐं कुरान अज़ीम में कई जगह मथे अल्लाह ताला इरशाद फरमाए कि लानतुल्लाहि अलल काज़िबीन, अल्लाह जी लानत है काज़िब मथे, जेको कूड़ कईं था, जेको कूड़ करीं था। ऐं अॼु पंहिंजी माहौल माशरे जी हिकिड़ी फैशन बणिजी वई है कूड़ जी। ख़ुसूसन अॻे माण्हू ज़िक्र करे चुको आहियां कि फोन जे मामले में कूड़ है, अहिड़े तरीक़े से मथा गुज़रियो हूंदो या ॿिए मथा गुज़रियो हूंदो आसमां हूंदा जे केस कबाले में रुगा कूड़ लिखाई था, रुगा कूड़। त अल्लाह फरमाए कूलो कौलन सदीदा, सच कुछो, कूड़ न। अॻियां अल्लाह फरमाए युस्लिह लकुम अमालकुम, इन जे ज़रिए से अल्लाह ताला आजे अमाल जी इस्लाह कंदो। हिकिड़ी नेकी हुअण पिण जी जॻह मथे अलॻि मर्तबो आहे, ख़ैरात सदको हुअण पिण जी जॻह ते अलॻि अज़मत आहे। इंसान बुज़ुर्गाना ज़िंदगी गुज़ारे, उनजो आला अलॻि मक़ाम अल्लाह रखियो है। पर सच गुज़रण जी वजह से पंहिंजी पोजीशन इंसान खे इम्तिहान में विझी छॾी ईंदियूं जे हाणे हिते कोन करणु। त अल्लाह फरमाए सच पुछण जी वजह से युस्लिह लकुम अमालकुम, अल्लाह ताला आजे अमाल जी इस्लाह कंदो। व यग़फिर लकुम ज़ुनूबकुम, आजे गुनाह के माफ़ कंदो। व मन युतिल्लाह व रसूलहु फ़क़द फ़ाज़ फ़ौज़न अज़ीमा, ये अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जी इत्तिबा है, न इन ही में कामयाबी है। त अल्लाह ताला पाके ज़बान कुरेला ॾिनी है, ये पाण पिण जो माफ़ी ज़मीर दुनिया जी की ज़रूरत रहियूं ये पूरियूं करण खां पुठियां इन ज़बान मथे ब्रेक लगायूं, लॉक लगायूं, आवार इन ज़बान खे न छॾियूं, बल्कि कठिन मरहले मथे पण सच ज़बान बोले। आगे खबर है स्वाउना जरा अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दीन इस्लाम जी दावत जो आगाज कयो है। एक लंबो किस्सो है बिल इख्तिसार, जे मुशरिकीन बड़े हर्ब हलिया। पहलो हर्बो क्यों हो जे अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जात नो मारे के इनहिराफ कराणो, नफ़रत ॾेराणी। तंहिं करे जादूगर जो लफ़्ज़ इस्तेमाल कयूं, काहिन जो इस्तेमाल कयूं, अहिड़े तरीक़े से चरियो है मजनू चो जे माण्हूअ जो सॼी नज़र हेॾा पइजी त चरियो आहे, काहिन है, जादूगर है, साहिर है। कुरान अज़ीम में सूरह नूर में ही बड़े अल्फाज आया आहिनि।
पोइ जण ई हरबो इन जो इस्तेमाल न थियो, कामयाब न थियो, त ॿियो हरबो इस्तेमाल कयूं जे आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐं सहाबा इकराम रिज़वानुल्लाह अलैहि अजमईन के अज़ियत ॾियणु चालू कयो। पहलो हरबो जे इन जी अखलाकी गिरावट मां कराए विझो जे माण्हू इन खे चरियो मजनू करे कढी छॾिए, पर इहो अरबो इस्तेमाल न थियो। अल्लाह कुरान अज़ीम में अखलाकी लेवल जी ऊंची कसम खाई चई अल्लाह जो रसूल ऐं ऊंचे अखलाक जो मालिक कयो। पोइ ॿियो हरबो मारपीट, कड़दले अंगारे मत सुमारे वियो, चटाई में ॾिनी, विझी ने धू ॾिनी में आयो, मके जी गलीअ में जानवर जे घिसेटे में आयो, जिस्मानी अज़ियत ॾिनी हुई। जॾहिं इहो अरबो इस्तेमाल कयो वियो, इहो अरबो कामयाब न थियो, दीन उअं फैलंदो वियो, उअं ई फलंदो वियो। त टियों हरबो इस्तेमाल कयो जे हिजरत में मजबूर कयो त सहाबा इकराम अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मके में मदीने हलिया विया, उतां मज़ीद कुवत मिली, उतां दीन फैलियो। इहे जरा हरबो इस्तेमाल न थियो, इहे जरा कामयाब हरबो न थियो, त आखिरी कुर्चो अबू तालिब वटि आया, हज़रत अली रज़ियल्लाहु ताला अन्हु जे पीउ वटि, चयूं जे अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांजे माबूद खे बुरो भलो चए थो, हाणे जेकॾहिं इन की ज़रूरत है बादशाहत जी, पोइ आख़िरी हरबो इस्तेमाल कयो लालच जो, बादशाह त खपे न, असीं अरब सॼी जी बादशाह ॾेई ॾियूं। विहां जो ख़्वाहिशमंद है त सॼे जेको मोतबर खानदान रहिया उन्हीं में कंहिंखे चए कंहिंसां असीं विहां कराए छॾियूं। जेकॾहिं मिल्कत जो ख़्वाहिशमंद आहे त असीं इनखे मिल्कत जा खज़ाना खोले ॾियूं। अल्लाह जो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बोलियो वियो, बुलायो वियो, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे आया त उते चांस त हुई न, चांस त हो कि इंसान के बादशाह जुड़ी वञे, वो ख्याल अची वञे भई आउं मुल्क जो हाकिम थी वेंदो, पोइ मज़ा थींदी, ईअं कंदोसि पियो। पहलो नंबर। ॿियो जेकॾहिं मूं वटि मिल्कत अची वई, पैसो अची वियो त हथियार खे ॾिनाईंदुसि, फौज मुंबई इकट्ठी कंदो, सॼी मिल्कत मूंखे अरब जी ॾींहं त पोइ को खपे। अने इन मरी जी त मरण जी हूंदा। ये हिकिड़ो ख्याल इंसान जे दिमाग़ में अचे आयो थे, उते कूड़ करे जो चांस हो। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम डंके जी चोट मथे चो, ऐं मुंहिंजा काका जेकॾहिं अहले अरब मुंहिंजे सवरे हथ मथे सिज ऐं अवर मथे चंद्र रखी छॾी त आउं इन सचाई जे कम में बाज़गी न थींदो। जंहिं आगाज़ जंहिं दीन जो थियो, जंहिं अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मिली के पुछाईं जे मूंखे कहिड़ो पाया आहियां, 35 वारे जी उम्र में जॾहिं हजर असवद तनसीब करे जो मामलो आयो, तेरे मणी ऐलान कयो जे आई सिद्दीक आयो न अमीन आयो, सादिक अमीन आयो, त पाण उन रसूल जो उम्मती आहियूं जे नबूवत नो अॻियां पाणखे पैगाम ॾिनो जे बहैसियत मुंहिंजी उम्मत में रहणो आहे, तव्हांखे सच पुछणो आहे। ने सच पुछे जो फ़ाइदो ई आहे जे अल्लाह आजे कमे खे ठाहींदो, आजे कमे खे सुधारींदो, युस्लिह लकुम आमालकुम, आजे अमाले में इस्लाह कंदो, व यगफिर लकुम ज़ुनूबकुम, ने आजे पापे खे माफ़ कंदो, आजे गुनाह खे अल्लाह माफ़ कंदो, आजे ख़ताए खे दरगुज़र कंदो। व मन युतिल्लाह व रसूलहु फ़क़द फाज़ फ़ौज़न अज़ीमा, ये अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी इत्तिबा ऐं इन्ही में कामयाबी है। आइए आखिर में अल्लाह ताला कामयाबी जो राज बता समझाए कि मुत्तबे रसूल ऐं मुत्तबे अल्लाह थी करे हलंदा त इन्ही में जी कामयाबी है। ने पंहिंजो ई दावो है, अल्लाह सच्चो है, रसूल सच्चो है, कुरान सच्चो है, इस्लाम सच्चो है, त इंसान कूड़ो घुरेला है। जे पा अल्लाह सच्चे के मञौता, रसूल सच्चे के मञौता, कलाम पाक सच्चो है, त ई सच्चाई मिड़ी में होने जे बावजूद पिन में झूठ कुला मिलाए तो। इतने अल्लाह फरमाए जे जहर को छो त सच को छो। अर्श अज़ीम जे रब दुआ कोया रब्बुल आलमीन पाके पिन जी ज़बान मां सच बोलने जी तौफीक अता फरमाए। अल्लाह ताला पाके कूड़े ऐं झूठी गवाही रब्बुल आलमीन बचाए।
अल्लाह करीम जी की बीमार है की शफा कामिल आजिल नसीब फरमाए। रब्बुल आलमीन पांजे वतन अजीज में अमन शांति वारा ॾींहं उगाए। अल्लाह ताला जिकी अहले तौहीद दुनिया में रुखसत थी विया अल्लाह मिणी जी मग़फ़िरत फरमाए। अल्लाह उन्हीं के करवट करवट आराम नसीब फरमाए। रब्बुल आलमीन पा गुनहगार जी दुआऊं उन्हीं जा कम कबूल फरमाए। अल्लाह जैसी दियारे मज़हब इस्लाम ते कायम दायम रखे। जब पाने खात्मो कर ईमान बिल खैर मते करे। वमा तौफीक इल्ला बिल्लाह। अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अमालिना। मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिलहु फला हादिय लहु व अशहदु अन ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। अम्मा बाद फ़इन्न खैरल हदीस किताबुल्लाह व खैरल हदी हदी मुहम्मद